बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों, अॼु असां हिकिड़ी ख़ूबसूरत जॻह ते जिते हिकिड़ो कुदरती सुकून ऐं माशाल्लाह हिकिड़ो ख़ूबसूरत मंज़र आहे उते वेठा आहियूं। ऐं हिन ख़ूबसूरत जॻह ते मां चाहियां थो त तव्हां सां जेके पंहिंजी शाइरीअ जा कुझु लफ़्ज़ आहिनि, जेके कचा फिरा कुझु लफ़्ज़ आहिनि, उहे तव्हां सां शेयर कयां। उमेद त तव्हांखे पसंदि ईंदा। ऐं पोइ मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब बि कजो ऐं उते पंहिंजा कमेंट्स बि विझो त जीअं ख़बर पए त तव्हांखे हे माना केतिरो पसंदि आयो, हीअ सिटूं केतिरियूं पसंदि आयूं। सिटूं आहिनि त माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, मूंखे तुंहिंजो चाह खपे। माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, मूंखे तुंहिंजो चाह खपे। रूमी हाफ़िज़ शेले बि सुहिणा, रूमी हाफ़िज़ शेले बि सुहिणा, असांखे पंहिंजो शाह खपे। कोन खपे थो तुंहिंजो मनसूबो, कोन खपे थो तुंहिंजो मनसूबो, सिंध खे पूरो दरिया खपे। धारिया जंहिंसां लुटनि वसीला, धारिया जंहिंसां लुटनि वसीला, कोन अहिड़ो को शाहराह खपे। माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, मूंखे तुंहिंजो चाह खपे। घणी थी हाणे खून जी होली, घणी थी हाणे खून जी होली, क़बाइली झड़नि जो ठाह खपे। मूंखे तुंहिंजो चाह खपे। सिंध जा वसीला सिंध जे लाइ, सिंध जा वसीला सिंध जे लाइ, वफ़ाक़ सां अहिड़ो ठाह खपे। माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, मूंखे तुंहिंजो चाह खपे। खोखर कलम खे हथ में खण तूं, खोखर कलम खे हथ में खण तूं, सिंध खे तुंहिंजो साह खपे। माण्हुनि खे बसि वाह वाह खपे, मूंखे तुंहिंजो चाह खपे। कुझु ॿियूं सिटूं आहिनि त मींहुं हुजे या वाह हुजे, मींहुं हुजे या वाह हुजे, बसि सिंधड़ी तुंहिंजो चाह हुजे। कोन खपे थी अहिड़ी दौलत, ग़रीब जो जे न का हुजे। अहिड़ी सिंध में अचे हुकूमत, मारूड़नि में जंहिंजो साह हुजे। जन्नत जो आसो ख़्वाब सुठो, जन्नत जो आसो ख़्वाब सुठो, सिंधू जंहिंमें दरिया हुजे। मुंहिंजे सभिनी मारूड़नि वटि, मुंहिंजे सभिनी मारूड़नि वटि, मोहबत जो साओ गाह हुजे। खोखर लिखंदो शेर ठाहे ठाहे, खोखर लिखंदो शेर ठाहे ठाहे, सिंधियुनि लाइ जंहिंमें वेसाह हुजे। मींहुं हुजे या वाह हुजे, बसि सिंधड़ी तुंहिंजो चाह हुजे। तव्हांजी तमामु घणी महिरबानी। उमेद त तव्हांखे हीअ कोशिशि पसंदि ईंदी। असांखे तव्हांजे कमेंट्स जो इंतज़ारु रहंदो। इन लाइ मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं उते कमेंट ॾींदा। तव्हांजी तमामु घणी महिरबानी।